घटना बा देवारा ठेकुआ काटना बा जुठी आइले बदौरा में जातना बा सजल घाट पूरा पटना बा छठी घाटे कोइले एगो घटना बा देवारा ठेकुआ काटना बा जुठी आइले बदौरा में जातना बा हम कहले रही एकरा के मत भेजी देवारा ठेकुआ जय जय मां जय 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 छठी मां जय जय मां जय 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 छठी मां बाटे बहकल बाड़ा नु सहकल तू ही रह चढ़ैले पूजा में ऐसे कइल ना जाला नाही रह बतैले अरे का कही हो बाटे बहकल बाड़ा नु सहकल तू ही रह चढ़ैले पूजा में ऐसे कइल ना जाला नाही रह बतैले सब देख के खराब मूड आतना बा सब देख के खराब मूड आतना बा देवारा ठेकुआ काटना बा जुठी आइले बदौरा में जातना बा सजल घाट पूरा पटना बा देवारा ठेकुआ काटना बा जुठी आइले बदौरा में जातना बा का कोई हो देवारा ठेकुआ काटना बा बटे न बुझ सूझ नइखे ये माई हो गइल भारी गलतिया एही के भखल भरा अगिला बेरी चंचल करी है बरतिया हे माँ क्षमा करब बटे न बुझ सूझ नइखे ये माई हो गइल भारी गलतिया रमन बिहारी पी के आयरन भूखी है राउर बरतिया माफ करम छठी माई प्रार्थना बा माफ करम छठी माई प्रार्थना बा देवारा ठेकुआ काटना बा जुठी आइले बदौरा में जातना बा छठी घाटे कोइले एगो घटना बा देवारा ठेकुआ काटना बा जुठी आइले बदौरा में जातना बा क्षमा करब हे छठी माई नादान बाड़े।